एमन मोर सहेली हरे संगवारी हो, अउ हमन ट्रेनिंग में जात हन संगवारी हो। यहाँ दे। तो संगवारी हो, ये देखो, ये हरे करी और रात में बैठ के अभी कॉफी बनाए बर चढ़ा दे हों। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल सीजी व्लॉग्स में। और मैं जागृति बहुत बहुत स्वागत करत हूँ, अभिनंदन करत हूँ। तो संगवारी हो, बहुत दिन बाद में व्लॉग शूट करत हूँ और मोर पति देव भी आए हे, पीछे आप मन ला दिखत होही और चेहरा वहरा नहीं धोए तो उसने दिखत हे। मैं खात हूँ गाजर। आज से हमर मन के ट्रेनिंग है और मोर टाइम हो चुके है, मैं अपन टिफिन भी बना के पैक कर ले हूँ, ये देखो। और योगू बर भी बना के सब्जी रोटी सब बना के नाश्ता वगैरह खिला चुके हूँ। तो चलो संगवारी हो, अभी तो जात हूँ स्कूल, वहाँ से आए के बाद मिलत हूँ। ट्रेनिंग है हमर मन के आज से, और ऐसे तो आवे ही नहीं, जब आए ही जब मोर स्कूल के ट्रेनिंग चलत है तो टाइम भी नहीं दे पाऊँ। फिलहाल सब बना बना के रख दे हूँ, मैं जात हूँ गाजर खात खात, काबर कि टाइम ही नहीं मिले सुबह से। तो संगवारी हो, मैडम तो चल दिस और मैं छूट गए हूँ और पैदल एकर सेती जात हूँ, काबर कि हमर प्राथमिक मिडिल स्कूल से कुछ ही दूरी में हमर मन के जेन है यहाँ के हाई स्कूल है और हाई स्कूल में ही दो तीन संकुल के होवत है। तो पानी के बॉटल पर्स ला रख ले हूँ, कॉपी वगैरह ला, और पैदल पैदल जात हूँ कि देखो कितना सुंदर नज़ारा है, एकदम हरा हरा, हरा भरा खलिहान मन ह। तो चलो संगवारी हो, आप जावत हन, धूप भी है, चलथन। और ये देखो दूर में आप मन ला दिखत होही वो स्कूल जहाँ जाना है ओदे। तो चलो चलथन, वहाँ के तो नहीं दिखा सकूँ, बस इतना ही दूर तक के दिखा सकत रहे हूँ। तो खिंचवाबो है, रुक जा। हमर कोई ठिकाना नहीं ना रे। काका ठिकाना नहीं है मार सर। हैं? एमन मोर सहेली हरे संगवारी हो, अउ हमन ट्रेनिंग में जात हन संगवारी हो। यहाँ दे दू झन साहू है और एक झन पटेल है, अउ एती बर मार्शल गाड़ी है। जब हम सब मिलकर काम करेंगे, हम मिलेंगे, बच्चे रहेंगे, समुदाय। तो आज के ट्रेनिंग समाप्त हो चुके है और जात हन अब हमन घर। तो मोर सहेली भी आत होही। देखो साहू मैडम जावत हे उन पति देव करा। अउ ये देखो भांटो भी आगे लेगे बर, वो बतात हे कि मोर व्यूअर मिले। एकरो गाँव, कौन सा गाँव मिले भांटो? फुंडा। हैं? फुंडा। फुंडा है कौन कोती? ये तो हमर गाँव का गुंडरदेही। अच्छा, गुंडरदेही कोती मोर सब्सक्राइबर मिले, थोड़ा तारीफ हो गया आज। चलो ठीक है, बाय बाय। तो अभी मैं वेट करत हूँ मंडल मैडम की। और एती बर ये देखो हुडिम्पा, हुडिम्पा, क्या नाम है जल्दी बताओ। झुमका। अरे झुमका गिरा रे। तो कहाँ रहती झुमका? 43। 43 में? तो ये मन अभी पूरा पैदल पैदल जाने वाला है, तो कुछ देर महूँ जाने वाला हूँ। काबर कि ये देखो मोर गाड़ी ला चलात पीछे से आवत है मंडल मैडम। चलाते आ गया? तो चलो अब मैं चलाने वाला हूँ कि बिठा के लेग? ले जा बैठ कर, मैं तेरा गाड़ी बहुत डिस्टर्ब कर रहा है। तो फाइनली पहला दिन के ट्रेनिंग कंप्लीट हो गए संगवारी हो, और मैं आ चुके हूँ घर। तो बहुत थकावट लगा, मोर पति देव अंदर से चिल्लावत है, "मोटू माऊ, मोटू माऊ।" ये देखो, आज मेरा एग्जाम था और मैं अपना एग्जाम दे डाला हूँ। कैसा गया? अच्छा, अरे मेरा एग्जाम जो था वो 2 घंटे का था, तो मुझे लग रहा था कि काहे का एग्जाम है वो तो बता दो। टूरिज्म का था, एक कोर्स कर रहा हूँ ऐसे धरे लगी, देखो मैं यहाँ तक आता हूँ अपन पति देव के। तो कोर्स था, उसका एग्जाम था, तो उसका एग्जाम छत्तीसगढ़ के पर्यटन स्थलों पर था, तो 2 घंटे के एग्जाम था। तो आप यकीन नहीं मानोगे मैं कितना मिनट में दिया हूँ एग्जाम, पता है कितना मिनट में? 1 घंटा। मात्र 10 मिनट में पूरा 50 एग्जाम का आंसर दे दिया। सही में? और सबसे पहले वही सबमिट किया। 2 घंटे के एग्जाम मात्र 10 मिनट में। तो संगवारी हो, जब भी योगू आथे ना, तो जब मैं स्कूल से आता हूँ, तो जैसे छोटे बच्चा वेट करत रहिथे ना, कुछ खवा लाही मम्मी पापा हा, वैसे कुछ ना कुछ अपन पति देव बर लाता हूँ। और जब भी आता हूँ तो पूछथे, "क्या लाई हो?" करके। योगू देखो, आओ क्या लाई हूँ। डेन टेने, खोल के दिखाओ सबको। करील है, ये मेरा फेवरेट है। मैं बोल ही रहा था कि करील या कुट्टू का सब्जी मिलेगा तो लेके आना। तो संगवारी हो, एक एक ठो छोटे से मिले, खोलो ना जी। तो होइस का, जब मोला फोन करिस फोटो पर करील लाना करके, तो अपन हेडमास्टर बोले, "अब हमन तो जंगल में ड्यूटी करथन।" तो फिलहाल आज एक ठो मिले, अब दोनों डोकरी डोकरा बर तो ये हो जाही रे भाई। इतना हो जाएगा, बहुत बड़ा। दिखा, ये देखो, अरे ये देखो, इतना बड़े करील है, ये तो हो जाही हम दोनों झन बर। और चेहरा और आँख इतना धूल पड़ा है, योगू पूरा रेती च रेती है, हम यहाँ ऐसा कर रही हूँ ना, पूरा रेत आया है। अब अभी आए हों कि अब मोर काम का रही बताऊँ, चाय बनाना है अभी मोला। अब तब मोटू जी चाय बना दो बोलही तो चाय बनाहूँ, फिर चाय पीही। तो चलो संगवारी हो, जाके बनात हूँ चाय, व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, देखो हमर मन के लाल चाय बन गे हे और एमे हे बिस्किट और एमे हे नमकीन और अभी अब हमन खाने वाला हन। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो, हमन चाय पी लेथन। तो संगवारी हो, रात को खाना खाए के बाद मैं और मोर पति देव टहले बर निकले हन और अभी हमन अमूल के दूध लेके जात हन। तो घर जाए के बाद बनाबो कॉफ़ी। ये देखो, रात में टहलना। और हमर पखांजूर बहुत ही जबरदस्त है संगवारी हो, घूमे फिरे बर आओ ना। तो ये देखो, मजा आत कि नहीं रेंगवात हो? मजा आत है जी। बहुत आलसी संगवारी हो, रेंगे नहीं, खेल छूट गए त दोनों खिलाड़ी हरन। और ये तो भैया इंटरनेशनल खिलाड़ी के शकल देख लो, जेन आजकल बिल्कुल घूमे फिरे नहीं। कितना बजे थे जी? हाँ? कितना बजे थे? क्या? कितना बज रहा है? 9:30 बज रहा है। 9:30 बजे हमन निकले हन और घर पहुंचने वाला हन। लगभग 1 किलोमीटर हमन टहले हन खाना खाए के बाद। और हमर घर वाले मन, मतलब मोर मइके वाले मन ला शिकायत बहुत हे कि तुमन अपन खेल ला छोड़ देव करके, शादी के बाद बिकट खेलबो कहत रहे हो करके। तो चलो रोड क्रॉस करथन। चलो चलो चलो, गाड़ी को अंदर करना है ना। चाबी दो। चाबी मैं रखी हूँ क्या? ए रो, इसमें से निकालो जेब से। लो, बंद करो। दे रही हूँ। तो चाबी ला मैं बाहर ही छोड़ दे रहे हूँ। और अभी मैं बैठ के काटने वाला हूँ करील ला संगवारी हो। ऊपर ही चढ़ा दोगे क्या? रहन दो, उधर ही रख दो। तो हो सकी तो अभी रात में हमन पीने वाला हन कॉफ़ी। तो संगवारी हो, आजकल मैं जात हूँ जिम और ओकर व्लॉग मैं जरूर शूट करूँ। और बाल देखो कैसे पूरा फैल गए हैं। तो चलो चलथन अंदर। और मोर पति देव के बहुत दुख लागत हे, मैं उपवास हूँ, मैं सावन मानत हूँ, तो बाल कटवान नहीं देत हूँ ना। तो चलो संगवारी हो, चलथन अंदर और व्लॉग में बने रहो। करी ल हमन कैसे सुधारथन, एक कोती बंगाली मन अलग सुधारथे, हमन अलग सुधारथन। मुँह सुखा के सबसे पहले तो बहुत सारा पानी पीना है, काबर कि खाए के बाद सीधा मैं ले गए हूँ टहलाए बर। और अभी बना के पीबो कॉफ़ी। तो संगवारी हो, ये देखो, ये हरे करील और रात में बैठ के अभी कॉफ़ी बनाए बर चढ़ा दे हों। और संगवारी हो, आप मन ला बता दो कि पहली भी बताए रहे हों कि हम पति पत्नी ज़्यादा दोस्त टाइप ज़्यादा रहथन। घूमे आए के बाद हमन कॉफ़ी बनाथन अभी, और रात के 10:30 बजत हे, तो एला काटत काटत हमर कॉफ़ी भी बन जही और एला काट के रखूँ, तब कल सुबह भिंडी और करेल के सब्जी बनाहूँ। तो देखो, सबसे पहले इसे हमन टुकड़ा टुकड़ा कर लेबो, फिर ये ऐसे करके, फिर एला में बारीक बारीक बस ये ऐसे काटना है। ये देख सकते हो आपने। और बंगाली मन इही ला ऐसे ऐसे काटथे, लेकिन मैं हमेशा ऐसे काटथौं। ये ला अउ ऐसे कर देना है, ताकि पतला पतला लेयर कट जाए। और एला भी पानी में भिगा के रख दूँ, दो तीन पानी चेंज करे ल पड़थे। और एकर खास बात है संगवारी हो, एला खाना चाहिए। ओकर से होथे का कि पेट में जेन कीड़ा वगैरह रहिथे ना, तेन ला पूरा मार देथे। मोला तो अभी से लालच लगत हे। भिंडी करेल के रेसिपी मोर मम्मी मोला सिखाए रहिस हे। ये देखो, तो दिखाऊंगी। तो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ कि कौन कौन संगवारी मन ह ए दरी करील खा चुके हो। और जंगल में नौकरी करे के फायदा ये होथे संगवारी हो, ट्राइबल एरिया में, कि हमन ला फूटू हो गे, करील हो गे, एकर लिए हमन ला पैसा में खरीदे बर नहीं पड़े, हमन ला ऐसे ही मिल जाथे जंगल में। अभी ये तो शुरुआत है संगवारी हो, अभी तो जात जात कई बार जंगल से खुद भी तोड़थन, लेकिन अभी तक मैं नहीं तोड़े हूँ, लेकिन जात जात देखथन। और जंगल में जितना भी चीज़ है ना, हमन ला मिलथे। और संगवारी हो, बहुत दिन से वीडियो नहीं बना पात रहे हों, तेकर लिए क्षमा चाहूँ। कुछ कारण रहिसे जेकर वजह से मैं नहीं बना पात रहे हों, तो कारण ला तो नहीं बता सकूँ, लेकिन अब कोशिश करहूँ कि मैं थोड़ा अच्छा अच्छा वीडियो लाऊँ करके। तो ये देखो संगवारी हो, मोर करील कट के रेडी हो गए है। और एती बर कॉफ़ी बर ये देखो, दूध भी गरम हो गए हे पूरा। तो चलो अब मैं कॉफ़ी ढाल के लेके जात हूँ। अउ मोर पति पंखा चालू करे रहिस न, तेकर सेती हमन के झगड़ा भी हो गए। झगड़ा भी होथन, प्यार भी बहुत करथन, घूमथन फिरथन मस्त। और देखो दूसर कमरा में बैठ गए अभी। तो चलो मैं जल्दी से कॉफ़ी बनात हूँ। तो ये देखो हमर मन के कॉफ़ी, और मैं लेके जात हूँ अभी हमर मन बर कॉफ़ी। पतिदेव, गुस्सा? नहीं। गुस्सा हो? नहीं यार, काहे के गुस्सा? तो? पानी दो ना गिलास, पानी दो तो गिलास, पानी दो ना। खुद निकाल के नहीं पी सकते हो? नहीं। क्यों? पानी तो दो, दो। नहीं, क्यों खुद निकाल के नहीं पी सकते? इधर बताओ देख के। ये देखो, ग्रीन लेमन टी। पानी निकाल के खुद क्यों नहीं पीते हो? नहीं पी सकता मैं। किस लिए? इसलिए। लो, जल्दी लाओ। यकीन नहीं करहू संगवारी हो, मोर पतिदेव ना एक गिलास पानी निकाल के भी नहीं पिए। ये लो, आप मन ल लगत होही ना, एक गिलास पानी निकाल के नहीं पिए। मैं स्कूल से एकदम थक के आता हूँ, मोर ट्रेनिंग वगैरह रहिस हे, लेकिन आते ही मैं चाय बनाए हूँ और कुछ खाने का बनाओ बोलत रहिस हे। और वाह, बहुत टेस्ट। कल पियेंगे। कुछ अच्छा चीज ला खावे पिए नहीं बोलही, बस गाजर खाएंगे, सैलेड खाएंगे। मैं जबकि खाता हूँ, अपन नहीं खाए। तो संगवारी हो, कौन कौन ला रात में कॉफ़ी पीना पसंद है? मोला तो बहुत पसंद है। मतलब चाय मोर फेवरेट है संगवारी हो। चाय अगर रही तो मैं कॉफ़ी भी नहीं पियाऊँ। फिलहाल कभी कभी मन करथे तो, और खासकर जब मोर दोस्त मतलब मोर पतिदेव योगू आथे, तो वैसे तो चाय वगैरह कुछ पिया नहीं, कॉफ़ी वगैरह। लेकिन आज पहली से बोलिस कॉफ़ी पीहूँ तो मोर तो खुशी के ठिकाना नहीं रहिस। तो कॉफ़ी बना के पियत हन और मजा आ गए। ग्रीन टी पियेंगे कल। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ले यहीं समाप्त करत हूँ। और संगवारी हो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। बहुत दिन से वीडियो नहीं डालत रहे हो ना, तो मोर सब्सक्राइबर भी कम हो गए हैं, वीडियो वगैरह भी नहीं चलत है। तो आप मन के सपोर्ट के जरूरत है। तो आज के व्लॉग ला यहीं समाप्त करत हूँ संगवारी हो। रखत रखत फिर से बोलत हूँ, सब्सक्राइब करके जाहू और मिलहूँ आप मन से नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि।